का बात हे, आज अतका सुबह सुबह ले रोटी उटी खात हस? हैं? ते नहीं समझस का भैया, नया साल के खुशी म खात हूँ सुबह सुबह। खाना हे ताजा। अउ वो एकदम कड़कड़ावत हे, 3-4 दिन के रोटी हे। अही म त मजा आथे। सुक्खा म? कड़कड़ कड़कड़ करत हे, टोड़बे त पट ले बाजत हे वो। ये दे। ये दे करत हे बड़ा। खाना हे ताजा। नहीं, नहीं खौले न पहले तहीं अब अपन पेट भर ले। खाए के स्वाद नहीं जाना चाहिए। खाए के स्वाद? अब खाए के स्वाद हे, अब का हे ते से बा? रोटी में थोड़े स्वाद के बात रही है यार। कामा रहिथे? कामा रहिथे? अब कामा रहिथे तेला तैं नहीं जानबे। तैं जानबे, मैं नहीं जानूं। ऐसे कुछ बात नहीं है, हर चीज में स्वाद ही रहिथे, जाने? अब मैं नहीं कुछ बोला हूँ।